अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाई नितेश राजा। अरे का बदलाई ये यारबा, अरे एकरा चलते हम का ना कोई यूपी बिहार में से कतना थाना में एफआईआर दर्ज हो गई हमारा नाम से, कतना विवाद हो गई। आज हमरा के चोर के जाती। अरे जब से कोई बिया छोड़ी के दिली लगे हमारा से अब नहीं मिली। अरे एकरे चक्कर में थाना में से भागल बनी रे। जब से कोई बिया छोड़ी के दिली लगे हमारा से अब नहीं मिली। आँखी में हमारा लोड दिले बा, आँखी में हमारा लोड दिले बा, आँखी में हमारा लोड दिले बा, आँखी में हमारा लोड दिले बा। मुँह हमारा से छौरी मोर ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। मुँह हमारा से छौरी मोर ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा रे। खेसरिया के बेटी, खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। मिक्स बाई नितेश राजा। खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। ओ करे के मन ले रही जान से ज्यादा, तोड़ दिहले दिल औरी तोड़ दिहले वादा। अरे का बेआस फिर से विवाद होगा। ओ करे के मन ले रही जान से ज्यादा, तोड़ दिहले दिल औरी तोड़ दिहले वादा। माटी में इज्जत के गार दिले बा, माटी में इज्जत के गार दिले बा, माटी में इज्जत के गार दिले बा, माटी में इज्जत के गार दिले बा। मुँह हमारा से छौरी मोर ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। मुँह हमारा से छौरी मोर ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा, तोड़ दिले बा। खेसरिया के बेटी, खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। ऐसे ना बोला। तोड़ दिले बा, तोड़ दिले बा। मिक्स बाई नितेश राजा। खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। राइटर पर दू मन से जोड़ले बनाता, रामू सिंह के बैंक में खोलले बा खाता। अरे कौन बैंक हबे आ सरकारी की प्राइवेट? राइटर पर दू मन से जोड़ले बनाता, रामू सिंह के बैंक में खोलले बा खाता। राजा नितेश सगोर तोड़ ले ले बा, राजा नितेश सगोर तोड़ ले ले बा, राजू वीरेंद्र गोर तोड़ ले ले बा, राजू वीरेंद्र गोर तोड़ ले ले बा। रवि रंजन से नाता जोड़ ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। मुँह हमारा से छौरी मोर ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। जब से गई बिया छोड़ी के दिली लगे हमारा से अब नहीं मिली। आँखी में हमारा लोड दिले बा, आँखी में हमारा लोड दिले बा, आँखी में हमारा लोड दिले बा, आँखी में हमारा लोड दिले बा। मुँह हमारा से छौरी मोर ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। मुँह हमारा से छौरी मोर ले ले बा, है खेसरिया के बेटी दिल तोड़ दिले बा। मुस्कान डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, कॉन्टैक्ट नंबर 8102809940।